लइका पढ़ाई लिखाई छोड़ के बाहरा में कमाई चल जात बा। जब लइका बाहरा में कमाई जात बा तो लइका के वहां से फोन आवता। मतारी कहती है, बेटा एक बार तू घरे आव। लइका घरे आवत बा। बाप मतारी उम्र के देख के लइका के शादी कर देत बा। छोटका लइका बहुत छोट बा उस समय में 10-15 बरिस के, और बड़का लइका के शादी कर देत बा बाप मतारी। लइका फिर शादी विवाह के बाद बाहरा में चल जाता। अचानक खबर आवता लइका के पासे कि बबुआ तार बाबूजी दुनिया में नहीं था। लइका के बाप मर जात बा। लइका वापस आवता, क्रियाक्रम करके फिर बाहरा में चल जाता। फिर कुछ दिन बाद खबर आवता कि बाबू तार मातारी हो दुनिया में नहीं थे। लइका फिर परदेश ले बाहर से आवता घरे, फिर माई के दाह संस्कार करके चल जात बा। फिर लइका बाहरा में जाता, तब तक ओकरा धर्म पत्नी के फोन जाता। धर्म पत्नी बहुत ज्यादा दुखी होके कहतिया, चूसता देवरा चूसता देवरा चूसता, उठवा के ललिया हमार देवरा चूसता। मास्टर बहुत ही मानर चोद लइका बा। तो इतना गरीबी में वो लइका कितना कष्ट में बाहर कमाता, लेकिन वो मानर चोद समझत नहीं के ओकर मेहरारू के परेशान करत।